देख बेटा, हरदियों की छुट्टी हम पूरी होगी, स्कूल खुल गई है, स्कूल में जान पढ़ाई करनी है और घरे आन भी पाछी पढ़ाई करनी है, ठीक है? एन बोर्ड परीक्षा का में 2-3 महीना रह्या है, पढ़ाई करी तो नंबर घणा ही आई, नी तो भले ही बैठा रहियो। मेरो कहणो तो सही है कि पढ़ाई करो टाइम माथे। घणी पढ़ाई करो थे, फिर छोटी बना दो। तेरे मौसा जी दवाई लाने गया ने खाज तेज हुगी, मेरो माथो एड़ो दुखे, 2-3 दिन होया है रीना, के करूं? के होयो? रीना ने जी तैयार करे। हवे, हमें स्कूल टाइम होण आलो है जना। से काई कर रीना मोड़ो जी। ए तेरू दवाई ले आयो। आ है ठारी की। सोम रा एक दवाई ले लई खाणे हूँ पहला। आ भूखे पेट वाली है और आ खाणे हूँ पछे ले लई। हाँ। और बुखार ज्यादा आ जाए तो आ पील की गोली ले लई, ठीक है? ठीक है। और ए पेट दुखणे की गोली। पेट दुखणे की पेट हावळ होणे? हाँ, पेट दुखतो तो हाजो जी। और ए जीवदूर बीजो तो ले लियो। हाँ। ए हूँ बीजोड़ी गोलियों यूं लायो के हमें हूँ जूं परो काम माथे जको ए हेंग घरे राख जूं तो होराई नी हुवे तो गोलियों लेबो करियो। थार बस कितना बजे? मेरे बस है शाम री 7:30 बजे। मजूरों ने फोन करणो किनारा या ठाणी मोड़ो एड़ो हुवे है। ओह नो। ठीक है, थे करो फोन। मोड़ो घणो हुवे है, मजूर जी आया कोनी। टाइम माथे बस स्टैंड जाणो पड़ी, फोनड़ो करणो पड़ी। रबड़ दे। ले ओ थैलो। एन टिफिन में ई थैले में घाल दियो अन रेस्ट होवे जन जीम ले, ठीक है? हमें जा बे बूट पैर अन जा परी स्कूल। ओके। बाय बेटा। के होयो? काई की नींदो? थार मजूर जी आया को आया नी? किनारा का आई? आता दीहे तो कोनी। फोन करणो पड़ी मन लागे, मोड़ो खास हो गयो। हमें धापन पानी पी ले, बेर गांडे 4 बजे पाऊं, ठीक है? ओके। हमार फोन करो पुरखे जी ने। बस कितनी बजे? हेलो। अरे पुरखा जी, राम राम। अरे ठेकेदारों, राम राम, राम राम। घणा दिनों फोन कियो। अरे इतना दिन छुट्टियों में हो ना, आज मजूर लेन पासो जे ऊंजे जना फोन करियो, कीकर सीटों ईटो खाली है? सोम वाली बस में जाणो है। अरे सीटों थों हारू तो नई बस लगा द्याऊं, खाली पड़ी है, पूरी बस खाली करा द्याऊं। यो? हाँ। एक हूँ हूँ ने सब मजूर है। मजूरों ने तो बणा द्याऊं ढालिये के मो। वे। थोने खिड़की कनली मस्त सीट दे द्याऊं, आराम हुता हुता बाहरला नजारा देखता जाइयो। ठीक है, तो हूँ बन ले परो ने कितने बजे आणो है? थे 7 बजते ही हिणावड़े बस स्टैंड माथे आता रही, आइयो रा। ठीक है। बस मारे घणी रुके कोई, 10 मिनट रोक देवां थार। ठीक, ठीक, ठीक है, तो हूँ तने बेर फोन कर देऊँ, ठीक है? ठीक है, बिल्कुल। ओके। ओ तो बढ़िया होयो, एक काम तो हो गयो। पुरखे जी फोन उठा लियो, सीटों बुक हो गयो, जोर होयो। मैं मजूरों ने पासो फोन करूँ जी, आया ही कोनी। ओह नो। मजूर ही एड़ा थोरा करावे कि टाइम माथे आवे नी है कि अब सीट बुक करा दी, पण इजी तक नी पूग्या है। हमार पूछूं कठे है? ओके। हेलो। अरे कठे हो थे जी, आया कोनी, मैं सीटों बुक करा दी। अरे ठेकेदारों, मैं रवाना हो गया, बस थारे कने 1 घंटे में पूगूं। तो छेका आओ, हमें सीटों बुक करा दी है, टाइम माथे आपणे स्टेशन हालणो पड़ी, 7 बजी, ठीक है? अरे ठीक है, ठीक है, बस आया, आया। आव, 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 हूँ तपड़ताड़ी मेरा तैयार करूँ, थे थारे ओढ़णिया ओढ़णिया लेन आइयो भेळा। अरे मैं तो कणा ही कोन देखी है। ठीक है, ठीक है। पुरखे जी ने फोन कर सीटों बुक करा दी, मजूरों ने फोन कर दियो, मजूर ही आवे है। हमें हूँ तैयारी कर लूँ, बस टाइम माथे स्टेशन माथे जाऊँ परा। अरे बे मेरे थैलो न बरणी तैयार हो, छेका लिया हमें, मोड़ो हो जी पछे। ओ लो थैलो ना बरणी। बरणी तो ठीक है, नैनी नैनी होरी हाली, पण ओ थैलो ही तो के मोटो लेन आई है। हूँ बठे मजूरी माथे जूं, कोई घर घर फिर परो पाणो पाणो बाजरी मांगण को जूं नी। अरे मैं यूं जण्यो पासा आओ तो कोई मो सामान घात लेन आओ तो होरा लेन आओ। अच्छा, मतलब हूँ बठे कमाऊं जका हैंग बस सामान घात घात थैला भरन लिया और रोकड़ा पैसा ढोणे नी लाणा। कई सामान तो घरे लाणो पड़ी न। ठीक है, बो मेरे खतो न बा एक सॉल है भेळी बई लिया, इमें थैले में घात्या कोनी, बे कना घाती पछे। ओ, कितो 2-1 किला घी रो होई, घणो ही होई, महीने पर रहे 2 किला घी घणो ही है। शुद्ध देसी गाय रो घी ठोक, हाँ। ठेकेदारी करो आराम। काम है जो फटाफट ही घी निपटान पासा औरां हुआ। ओ लो थारो खत्तो न ओ जैकेट थारो। अरे, ए जूनिया क्यों लाई? ओ तो हूँ मजूरी माथे जातो, हूँ मजूर होतो जद पैरतो, हमें हूँ ठेकेदारी करूँ, ठेकेदार बिनुड़ो हूँ, बे ठेकेदार आला नूड़ा कपड़ा लावे कनी, ए कठ लाई है? नूड़ा तो पासा घरे आओ जने पैरियो, मजूरी माथे तो ए ही साली। ए लो। अबे मजूरी आड़ा पैरी न हूँ ठेकेदारी आड़ो पैर, हाकर थोड़ी लागे। तो ये की मोने नी हमें। नुआ नुआ राखे की। थे थारे हैंग तैयारी कर लो, हूँ थारे थोड़ी रोटी सूर न सूरमो बणान लेन आऊँ, जीमन जो। लिया, लिया, सूरमो उरमो सेको लिया, जीमन फटाफट जो परा ही। एड़ो पड़े, ठा ठा बायरो बाजे, बस पकड़ परा, मो बड़ जियो, तो टेम माथे ऊंजे पूग जियो। मजूरों ने काम लगाए दूं, पछे जान कहीं नेसो है। लो, सूरमो जीम। केड़ो बण्यो? बढ़िया। तू यूं करी। पूनमो काको ग्वार बेसण जाई 2 दिनों। ग्वार का भाव सही है, जो पड़्यो पड़्यो ग्वार खराब हो जियो। हमने दो बोरी ग्वार है जो कोई जी बने। ट्रैक्टर ट्रॉली में चढ़ा दीजो, बे भेज ना आए तो हमने ही बिल्कुल भेज आए। ठीक है? ठीक है। थे जीम लो आराम हूँ। होय। ठीक है, तो हूँ जूं हमें, तू हावळ निंग राखी ढोणी री, मन फोन करती रही। हाँ, ठीक है, थे आराम हूँ जाइयो, न हमें जाते टोणे थोन माथे हिलोम करन जाइयो। हाँ, ठीक है, हूँ हिलोम करन जाऊँ। चित्रू पापा तो गया परा मजूरी माथे, न बकरिया भूखा है जो हूँ जूं लोंगड़ो लियाऊं। पढ़ाई करी होती तो हमें क्यों खेड़ी सड़नो पड़ा, नी तो आ हमें पड़ी खेड़ी खेड़ी भटकूं, नी तो सरकारी नौकरी लूं आराम कुर्सी माथे बुआड़। जय श्री गणेश। मैं जण्यो आ खेड़ी उताळे नी माथे तो कोंटा है अणु तई। नहीं कोन हमें ज्यां त्यां कर परो लूंगड़ो तो लेणो पड़ी, बकरिया भूख मरे बापड़ा। आयो रो भाई पोंखड़ी वालो, आयो रो भाई, ढाबाली पोंखड़ी 5 रुपया, बिना ढाबाली 3 रुपया, मतीरा रा बीज लूं, बोरिया लूं, आयो रो भाई पोंखड़ी वालो, आयो रो। अरे पोंखड़ी वालो आयो रो। ढोणी तीन पोंखड़ी पड़ी है, बे तीन बेचूं खासा रुपया उपजी। बकरियों लूंगड़ो मैं तो घणो ही लियो, पासी आ नी लेऊं, पोंखड़ियों तो बेच ना। सेकाई करो भाई, सेकाई। आज पोंखड़ियों रा भाव बटूड़ा है भाई, सेकाई करो। जीरे पोंखड़ियों बेचनी हुए फटाफट मने हेलो करो भाई। ओके। ओ हेठो, उरे आओ, पोंखड़ियों के भाव लो थे? हाँ, बोलो, थे मने कीकर हेलो कियो? थे के के लो? हूँ पोंखड़ियों लूं, बोरिया लूं, मतीरा रा बीज लूं, थारे कन के के है बेचण ने? मेरे कन खासी हारी पोंखड़ियों ही है, बोरिया ही है। बोरिया थे के भाव ले? बोरिया तो हमें बाजार में भाव बटूड़ा है, 20 रुपये किलो बाजार में बिके, हूँ थारे कन 20 रुपये किलो ले लेऊं। पोंखड़ियों कितना रुपया देवो एक पोंखड़ी रे? ढाबे वाली रे 5 रुपया, बिना ढाबे वाली रे 3 रुपया। मेरे कन ढाबे वाली है। तो की ढोड़े लाओ? हालो ढोणी, इत केते पोंखड़ी। अच्छा। इधर तू लूंगड़ो लेवण आई। कई ढोणी आ एक बा? आए। आए तो थी धके बो ढोणी थोड़ी। थे बे पोंखड़ियों बोरिया सेका लियो। मोड़ो एड़ो हुए जी, घणी ढोणियों फिरणो है मेरे। 6, 7, 8। लिया? हाँ। पोंखड़ी कर दी। ए रे, ए तीन पोंखड़ी है। अरे, तो नैनी नैनी पोंखड़ी एड़ी, हूँ तो लूँ कोनी। क्यों? इतनी नैनी पोंखड़ी कुण ले? मोटो ढाबो न लंबी पोंखड़ी हो, बे लूँ, इतनी लंबी लंबी है। और आ तो भाई रे, 1-1 रुपयो दे, हूँ यूं हला ये रखनी। तो हूँ के करूँ, हूँ उठूँ 8 बजे न मोरिया रात री पोंखड़ियों खेड़े, जिते आगला बेगा टाबर आवे, जको हेंग ले जी मोटी मोटी पोंखड़ियों है, नैनकी बच्ची। हाँ, काई कोनी, 1-1 रुपयो, 3 रुपया दे रहा, ठीक है, होया थारा 3 रुपया। बोरिया कितना किला है? 50 किला है। 50 किला है? तोलना पड़ी, तोलूड़ा है? ना, तोलना पड़ी, बेर का तोला। एकर तो तोलन राख्या है। ये? हाँ। हाँ, ठीक है, काई कोनी तोलूड़ा है तो थारे माथे मन विश्वास है। हाँ। थे कोई मेणी में गादन दो रा। कितना किला कहो थे? 50 किला। 20 रुपया रे हिसाब में 50 किला और 1000 रुपया हुआ। 1003 रुपया होया थारा, 3 रुपया पोंखड़िया रा, 1000 रुपया बोरिया रा। हाँ। तगेरी में कोई थैली लान मोगा तो। आज सुबह सुबह ठीक ग्राहक मिल गई। इने ठा ई कोनी बाजार में बोरियो रो भाव 35 रुपया होयोड़ा, मने 20 रुपया किलो दे दे, मने 300 रुपया रो फायदो हो जी। दो ग्राहक एड़ा भळे मिल जाए तो ओ 600 रुपया री मजूरी एक दिन में मेरे लीला ही लहर। बढ़िया है। आवे। लो, ए हेठो थार बोरिया। ए बोरिया थारा है जी, हूँ तो रुपया देऊँ पसे मेरा होई। ए लो थारा रुपया। ए 3 रुपया ऊपर ला बे थारे पकड़ी वाला सूटा है कोनी, हम केहूँ कने आतो जातो देऊँ, ठीक है? हाँ, ठीक। और भैया। हाँ। अरे, अरे, अरे। फोन करूँ चित्रू बापा ने, कह दूँ आज मैं हैंग बोरिया बेच दी। चित्रू पापा, मैं आज बोरिया हैंग बेच दिया। एक बोरियों का व्यापारी आया, 20 रुपये किलो बेच्या। अरे के बात करे, बोरिया तम बाजार में 35 रुपये किलो होयोड़ा, तू तो ठगीज गई। के बात करूं? वे हाँ, हाची बात करूं, थने किण कयो बोरिया बेचण का? नीठ कर तो मैं की बेगा उठ उठ बोरिया चुग चुग भेळा करया, थे क्यों बेच्या? मने फोन करणो। अरे, हूँ पातर गई, हमें हूँ के करूं? तू बीरी निंग दे, बो बार जातो हिला कन बोरी पास खो। हाँ, ठीक है।